सल्लम अलैका या हबीबल्लाह जोर से सल्लल्लाहु अलैका या सला सला सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह व सल्लम अलैका या हबीबल्लाह अल्लाह जे हबीब जी हिक दफ़ो ज़ियारत जे माण्हू खे नसीब थी वञे उन जा बेड़ा अल्लाह तबारक व तआला पार फरमाए छॾींदो आहे। हबीब अकरम जी ज़ियारत का आम शइ नाहे बल्कि हबीब अकरम जी ज़ियारत वॾे कम जी शइ आहे जेका नस्ल सुधारे छॾींदी आहे, ईमान खे दुबारा ज़िंदा फरमाए छॾींदी आहे। अल्लामा जलालुद्दीन सुयूती खे महबूब हिक दफ़ो ज़ियारत कराई, ॿियो दफ़ो ज़ियारत कराई, टियों दफ़ो ज़ियारत कराई, चौथों दफ़ो ज़ियारत कराई, पंजों दफ़ो ज़ियारत कराई। तो जड़े मुजड़े मिस्कीन खे रुगो मदीने जी ज़ियारत नसीब थिए त बि असां चवंदाऊं सुभान अल्लाह। अॼु में आदि रात जो के सुनो सरवर याद पियो दिल नीड़ जी फिटी वई ओ तो हथ हथ याद पियो सब जो अॼु में आदि रात जो के सुनो सरवर याद पियो दिल नीड़ जी फिटी वई हो तो हथ हथ याद पियो इश्क पागल बारिया मुत मदीने जा सारिया मुत मदीने जा सारिया घोड़ा गड़ियो किया धारिया घोड़ा गड़ियो किया धारिया जेके रात रहबरो याद जो दिल नीड़ जी फिटी वई हो तो हथ हथ याद पियो आदि जगत जो मुखे सुनो सरवर याद पियो दिल नीड़ जी फिटी वई हो तो हथ हथ याद पियो। हिकिड़ो मसइलो आयो मिस्र में कहिड़ो ओ इहो साम्हूं मसइलो छा महबूब मदीने वारे जो वालिद साईं मोमिन आहे या न, छा महबूब मदीने वारे जे अमड़ साईं मोमिन आहे या न। बस हली पियो आहे हज़रत अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला जो इश्क जोश में अची वियो आहे। अल्लामा जलालुद्दीन सुयूती हिकु किताब लिखियो जंहिंमें साबित कई त मुस्तफा करीम जो अबो साईं जन्नती आहे, अमड़ साईं जन्नती आहे।
हिकु किताब लिखे पर अञा उनजी दिलि मुतमइन कान थी आहे वरी ॿियो किताब लिखे वरी उन में साबित कई त मुस्तफा करीम जो अबो बि जन्नती अम्मड़ बि जन्नती वरी टियों किताब लिखे वरी चौथों किताब लिखे वरी पंजों किताब लिखे हिकु मौज़ू आहे सुवाल साॻो आहे चार किताब लिखे वरी पंजों किताब लिखे वरी छहों किताब लिखे वरी सतों किताब लिखे अल्लामा जलालुद्दीन सुयूती सत किताब लिखिया महबूब मदीने वाले अम्मड़ बि जन्नती आहे त अबो साईं बि जन्नती आहे महबूब मदीने वाले खे इहा अदा जलालुद्दीन जी एॾी वणी जो महबूब फरमायो दिन खे हिकु हिकु दफ़ा ज़ियारत कराईंदो हां पर तोखे जाग ते अची करे 70 दफ़ा मां मोहम्मद करीम ज़ियारत करायां थो या रसूल अल्लाह या रसूल अल्लाह मेहरबानी हिकु दफ़ो थींदी आहे पर ओ जलालुद्दीन तो मुंहिंजे माल जे दिफ़ा में कम कयो आहे ऐं जेको मुंहिंजे दीन ऐं अक़ीदे जो दिफ़ा कंदो आहे मां मुहम्मद करीम उनखे अकेलो कोन छॾींदो आहियां तो दिफ़ा कयो आहे दीन जो उन दीन जे दिफ़ा जो इनाम ॾिए थो क़यामत ताईं आलिम तुंहिंजे शान में बयान कंदा रहंदा त मुंहिंजे महबूब मदीने वारे घर वेठे जाॻंदे 70 दफ़ा ज़ियारत कराई हुई अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह तआला ने 7 किताब इन मौज़ू ते लिखिया त मुंहिंजे महबूब सभु वोट बयान शाफ़ा चकर में अची जा त कने तो के उहे ॾेखारी 7 किताब इन मौज़ू ते लिखी त मुंहिंजे महबूब मदीने वाले जे अम्मड़ साईं जन्नती आहे अबो साईं जन्नती आहे ऐं हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे इन्हनि वालिदैन जे जन्नती हुजण ते हुन किताब में दलील ज़िक्र कया त मां अर्ज़ इतां पे कयो त अल्लामा रसूल बिन अब्दुल समद गुजरात जो बुजुर्ग उन पंहिंजे किताब में लिखियो त महबूब दुआ हुई महबूब जे अम्मड़ साईं जी कब्र मुबारक खुली अम्मड़ साईं ॿाहिरि आई ॿाहिरि अची करे महबूब ते कल्बो भरे करे वरी पंहिंजे कब्र में वरी आरामी थी जंहिंखे अञा बि इत्मीनान न थिए त उहो पंहिंजे ईमान जो ख़ैर मनाए असांखे त पक आहे त मुंहिंजे महबूब जी अम्मड़ साईं बि जन्नती अबो साईं बि जन्नती असां त इहे चवंदा महबूब जो हर सहाबी बात जन्नती आहे महबूब जो हर सहाबी चाहे जन्नती जो ॻाल्हि आहे सब जेके मजन था महबूब जे सहाबन खे उहे चवनि महबूब जो हर सहाबी महबूब जो हर सहाबी जन्नती अॼुकल्ह अहिड़ो मसइलो पैदा थी पियो आहे माण्हू महबूब जे असहाबन जे बारे में ॻाल्हाइनि था ऐं अॻुनी ॻाल्हाइनि था परावा हाणे पंहिंजे जे रूप में बि माण्हू अहिड़ा पैदा थिया आहिनि जेके चवनि था त असीं आहियूं सुन्नी पर यार असीं मञींदासूं हज़रत अबू बकर खे उमर खे उस्मान खे अली खे चैन खे बाक़ियुनि खे कोन मञींदासीं असांजो नारो आहे मुंहिंजो मुर्शिद इमामुल आरिफीन पीसी रोज़े वारो फरमाईंदो आहे त रूए ज़मीन जा वली उन्हनि खे अल्लाह वॾो मक़ाम ॾिनो आहे मां नथो चवां लफ़्ज़ मलफूज़ात में न हुजनि जेका चोर जी सज़ा सां सिकंदरीअ जी सज़ा आहे मां तव्हांखे लफ़्ज़ ॾेखारिया हज़रत रोज़े वारो तो फरमाए उहे ज़मीन जे वलीअनि जो वॾो शान आहे पर महबूब जो सहाबी सबूर जेको क़दमनि में पंहिंजे पेज़ार मुबारक पाईंदो आहे उन पेज़ार जे बराबर बि केरु वली कोन थो थी सघे छो त महबूब जे असहाबनि जो शान रब वधीक बुलंद फरमाए और फरमाइंदा जेका मुक़दमन में पंहिंजे पेज़ार मुबारक नालाइद पाक पाइनि महबूब जे सहाबी संगोरे जो शान उन्हनि खां मथे आहे वली जी विलायत बा वलियनि खे मञींदा मतलब मथे करे सुभान अल्लाह बस मां एतिरो थो पुछां सभिनी खे मञींदा हो या हिक ॿिनि खे सभिनी खे पक्का हाणे जेके हज़रत सैयदना गौसल आलमीन मुल्तान वाले जवान के मञनि था उहे हथ मथे कनि सुभान अल्लाह माशाअल्लाह यो साईं वाले जो नारो सुभान अल्लाह हाणे वट भी आई
लाल जी का कभी हुआ खैर जी सब दिन की कभी अब गौस बावला के साथ मोहब्बत कयो था ना हजरत अब्दुल लतीफ का बेटा ही है सुभान अल्लाह हजरत कलंदर लाल शहबाज हजरत सुल्तान अल औलिया हजरत सोने सैयद मखदूम सरवर कुमसा हां कयो था हजरत सोने सैयदना मुर्शिदना छक्का धड़िया सा सूर्य बादशाह सा हजरत सोने सैयदना बगले धड़िया सा हजरत सोने सैयदना हिजबुल्लाह तख्तावारे सा हजरत सोने सैयदना सोने तजर वारे सा हजरत सैयदना मोहम्मद राशिद रोज़े धड़िया सा सैयदना पीर सही पट्ट धड़ी मोहम्मद बका सा पीरन जे पीर दिलबर दस्तगीर अब्दुल कादिर जीलानी सबने सां मोहब्बत आहे ये तो मुझे जितना नाला याद है सिंध जाम के नाला जाम याद है सही रात में जो नाला गण मुल्क सजा जमा जो किताब पढ़ा तो नाला मुझे जाम याद है पर मास्टर बेतरा नाला कया जेतरा तमा सुञाणी दा वजो ऐ टाइम मुके ओने जाया कोने करो मां एतरो बुधाइणो वली अली सभिनी सां मोहब्बत करी तो बाकी जेडी मल असहाब जो वारो अचे तोडी मल चवी त इनके मञा तो इनके मञा तो बाकी जन के कोन तो मञा अरे वली जो दर्जो बाद में या मुस्तफा जे असहाब जो दर्जो रसूल जलाल का मजे फरमाए सब ने वलियन के मजणो आ त इंशाअल्लाह बाबू बजे सब ने सहाबन सबूरन के भी मजणो आ मां नालो खयो हजरत पीर सही पट्ट धड़ी जो सुभान अल्लाह बोलो सुभान अल्लाह फकीरन की जगह आ फकीरन जो आस्थान हुआ तमाम बाजे मुर्शिद कामिल जी जो के गाल करे जो कुमार ते मौजूद है अल्लाह सुबह सुबह ते इंशाअल्लाह सुभान अल्लाह मुश्किल अल्लाह ताला चला का पहुंचल मौलवी साहब हाने उठ तक कुर्सी चाऊं कुर्सी जेका शब्द जानना भी असा महत वट ये तो कौन चाहता है सुभान अल्लाह जागा मुखे जा मतलब कल बाबा ढो आया पर तमा के जेडी वाला दिशा सूरत हो जाता कल ही सुभान अल्लाह तमा सा जेडी मन कचरी ते लेंदो आया मुखे पजा सूर दुख दर्द सब विसरी नींदा जो तो जो तो संसार है जो तो संसार है महबूब जो शान बुधाई दो रहा आशिक बुधंदा रहा मुस्तफा की मोहब्बत सीरन में वधी मुझे दिल नहीं चवंदिया पर हकीकत में जेतरो इंसान ॻाल्हाए सघे या तव्हां ॿुधी सघो छो त सुबुह खैर सां वञी फजर जी नमाज़ बि पढ़ो ऐं पंहिंजे हिलाल जी जेका रोज़ी कयो था उहा बि कयो हज़रत पीर सिंह पट्ट वारो जो सुभान अल्लाह सिलसिला नक्शबंदिया में मुरीद हु हजरत मखदूम मोहम्मद इस्माइल पिराने वाले सुभान अल्लाह सुभान अल्लाह नक्शबंदी सिलसिला ऐं कादरी सिलसिले में मुरीद हु हजरत सैयदना अब्दुल कादिर आखिरीन चना शरीफ पंजाब में लक़ब हो कीमिया नजर माना पारस जिनके लगे उनके सोन करे छे सुभान अल्लाह कीमिया नजर उनके चंदा जे मथा नजर में जे उनके विलायत के आला मकाम ते फाइज करे छे उन हजरत सैयदना अब्दुल कादिर ज़ात जो जीलानी पीरन जे पीर अब्दुल कादिर जे खानदान हो सैयदना अब्दुल कादिर कीमिया नजर जीलानी चौ तभी ठीक गीलानी चौ तभी ठीक पाण संतन जा सिलसिले आनिया कादरिया में मुरीद थिया अरे अल्लाह जगिया किए थिया मुरीद बाबा पाण मुरीद थिया हजरत मखदूम मोहम्मद इस्माइल जी सोहबत में हजरत पीर सिंह पट्ट वाला तमाम घणो बिहंदा उठंदा मखदूम मोहम्मद इस्माइल केड़ो मखदूम मोहम्मद इस्माइल पिराने में बैठो मानू आयो अर्ज कई कि भला हाजिर जो है पाण फरमायो अचो मुजा वार ठाए हजम हो जेडी मला वार बरसा एकड़ी जंज गुजरी जंज ते जेडी वाला हजम जी नजर पई हजम रोई वेलो मखदूम साहब पुछो शाम सईवा हमरा मथो पे मखदूम साहब जो पूरियो अधो मथो पूरी बाकी अधो मथो बचल हो अना अधो बाहर रहियला मखदूम साहब पुछो छो छो रोई
जिसे इंसान के छजो पाण फरमाए बुधा अते मथो कोन उड़ाएगा बारा कोन उड़ाएगा तू गाल कर उन अर्ज कयो के बोला या जंज वाला या जेका छोकरी या जंजी अज परणाई उठा या मुझे पुत्रड़ी जी मंगवा पर मुझे पुत्र के एतरा वरी अची वया घर गुम थी वयो हो ऐं अज ताईं वापस कोन आयो जेडी जंज इता रवानी थी त मुखे पंहिंजो पुटड़ो याद अची वयो अज मुझो पुटड़ो हुजे हा जवान हुजे हा शादी कराया सा घर हुन जो आबाद थिया हज़रत मखदूम साहब फरमायो पाकी के हेठ रख मुखे करो भरे दे त मां वुज़ू करे अचा जंग जे ख्याल को थी अचा जो सुभान अल्लाह साईं अदो मतो तो बोलिया लोटो मुबारक है लोटो खणी पाण रवानो थी बस ये सेकंड चो मिनट चो पाण थी मोटे जी करे चो की को नाई मन्यो पाजे घर पुट वारो तो घर वेठो सुभान अल्लाह सुभान अल्लाह जो रसूल साईं छाता वो नाई बेचारो हजम फकीर भजंदो वियो घर जो वञी त घर में उन जो पुट वेठो आहे नंढड़ाई में गुम थियो हाणे जवानड़ो लॻो पियो आहे हथ खे अटो लॻो पियो आहे ऐं ॿिए हथ में वटी विसण आहे ऐं वटीअ में थोरो गिहो बि पियो आहे अची पुत्र सां मिलियो पुत्र के भाकुर पाती पिछड़ल अची वेचारा सालन जा लॻया जेडी मल रोई इहो बस कई जी पुत्र ये वटी छा ये हथ में अटो छा गाल छा जी बाबा साईं माखई हितां खणी वया अगे हुना दूतियूं मायूं या दूता माण्हू खणी वेंदा बदमाश वो ॿारनि खे वरी विकणंदा जी मूंखे हितां माण्हू खणी वया ऐं वञी करे आगे दिल्लीअ जे शहर में विकियो ऐं मूंखे ख़रीद कयो हिकिड़े नान पाई माना होटल वारो जेको होटल ते मानियूं पचाए माण्हू खे मानी खाराए जी पोइ मां उन वटि कमाईंदो हुउसि कमु कंदो हुउसि उन जो नौकर अॼु उन मूंखे टको ॾिनो ऐं मटी ॾिनई जी माण्हू आया अटो वेठे ॻोथो त मूंखे चई वञो गिहो वठी आ बाज़ार मां त ॿोड़ो रधियो या माननि खे मखे करे माण्हुनि खे खारायो जी हे मुंहिंजे हथ खे अटो लॻो पियो आहे ऐं मां हे वञी करे टके जो गिहो वरितो हिकिड़ो माण्हू ॾिठो जेको माण्हू उन दिल्लीअ जे बाज़ार में आयो मुंहिंजो हथ वठी करे मूंखे चई तूं हिते गिह पियो ख़रीद करे तो वारो पीउ पिरियाले में परेशान बीठो आहे हलो पिरियाले करे मुझे बाह के सट जो ॾिनई त मां अख जो खोली त देली का नहीं मां पंहिंजे प्याले जे घर में वेठो आहियां वो हजम गाल के समझियो जी पुत्र सुञाणी दे उनके जी हां बाबा जी कीअं सुञाणी दे सुञाणी जो ईअं त उन जी निशानी हुई त अधु मथो मूड़ियल हुयुसि बाक़ी अध मथे ते वार हुयसि वो हजम पंहिंजे पुट खे वठी अची करे मुर्तू मोहम्मद इस्माइल जे साम्हूं बीहारी जी दे ख़बर पुट इहो आहे जी इहो ई जवान आहे दिल्लीअ में मूंखे हिते वठी आया हज़रत मोहम्मद इस्माइल असां जे मुर्शिदन के सिलसिले में नक्शबंदी सिलसिले में पीर साईं पट्टा वाले जो मुर्शिद नक्शबंदी सिलसिले में माना पीर साईं रोज़े वाले जो दादा मुर्शिदा माना मुर्शिद जो मुर्शिदा यो हज़रत मोहम्मद इस्माइल पिरियाले वारो उन जी खिदमत में हिकिड़ो माण्हू आयो मां बेज़ार न सम्झिया सुभान अल्लाह हिकिड़ो नौजवान उन जी दिल चयो त मां पंहिंजी सौट सां शादी कयां पर उहा सौट ही कुरान पाक जी हाफिज़ जो सुभान अल्लाह बापू जी दिल चवंदी आहे त तुंहिंजो बच्चो कुरान जो हाफिज़ थिए सुभान अल्लाह पोइ मदरसन सां ताबन कंदो कर मदरसा क़ाइम कंदो कर पंहिंजे बच्चनि खे मदरसन में दाख़िल कंदो कर कुरान जहिड़ी नेमत कंहिं वटि कान्हे अहिड़ी का नेमत बि दुनिया में आहे कान सौट खे चई मुंहिंजी दिल चवे थी सौट बाए शादी कया तो उन सौट जी मां हिकिड़ो पको पहो कयो आहे दिल में कहिड़ो जी इरादो कयो हो त करण बस उन सां जेको मुंहुं कुरान जो हाफ़िज़ हूंदो सुठो शब्द हली ॻाल्हि अॼुकल्ह असीं छा चवंदा आहियूं हमें रिश्ता तो चाहिए अमीर होना चाहिए पैसे हो उसके पास करोड़ों रुपए बनी शनी भी हो 200-300 एकड़ बडेरा हो गाड़ियां शाड़ियां भी हो कम से कम महर में 50-60 लाख रुपए तो दे वो चर्सी हो जे भंगोरो हो जे आफी में पियंदो हो जे
कोई मसला नहीं जो तो पैसे उनके ढके छडियो आमना जो लाभ जो इरशाद फरमाए जब रिश्तो वठे त अव्वल ॾिसंदो कर त दीन अथस या कोन अथस के दीन अथस देर लॻंदो कर पंहिंजी न्याणीअ जो सब ॾेई छॾींदो बाबू फरमायो अव्वल देखना है तो दीन को देखना है कि दीन है कि नहीं असा उबदो करे छडियो बाद में छा थींदो जो चर्सी जो सूटो हण 500 एकड़ का आधी आवाज में नशे में इंदो न्याणी खे चलो तुझे तलाक है तलाक नहीं छडियो कि बाबो शाशो चाचा में मुफ्ती साहब से चल के पूछो कि तलाक हुई कि नहीं मुझी न्याणी जो घर फटियो हमरा तलाक नहीं छडी अब चर्सी के तो न्याणी परणाई वो डोकड़ का तोखे मिलिया पर घर त न्याणी जो आबाद कोन थियो ओ मोमिन मुसलमान जदे रिश्तो करे त अव्वल ॾिसंदो कर त महबूब मदीने वाले जो आशिक आहे या ना है महबूब जो आशिक आहे त वो अखियूं बंद करे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम करे पंहिंजी न्याणी ॾेई छॾींदो कर मुस्तफा जे सदके भाग भला थी अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आशिक बोलियो असी त जल रिश्तेदार में दुश्मनी कोन तबारा मां इने घणो कोन तो वञा हज़रत हबीब अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान जे मुतालिक मां तुंहिंजी खिदमत में अर्ज़ में कयो त हज़रत सैयदना मखदूम मोहम्मद इस्माइल पिरियाले वारो रहमतुल्लाह तआला अलैहि तीसी पट्ट वारे जो मुर्शिद उन जी करामत चाहिए उन जी करामत यही तीसी पट्ट वारा फरमाइंदा उन वक्त में माण्हू हलंदा पंधि हींअर हलूं पिया रस्तनि में टुसड़ हूंदी टुसड़ समझो था टुसड़ बाबा टुसड़ हूंदी पर हज़रत मखदूम साहब टुसड़ में त हलंदो हो त उन जे पेरनि खे मिट्टी कान लॻंदी सदाई पेर उन जा साफ़ ई सुथरा हज़रत ईसी मोहम्मद मक्का शाह रहमतुल्लाह तआला अलैहि के पाण कचहरीअ में अचन वेहन हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल के पाण अर्ज़ कयो त केवला तव्हां महबूब जी कचहरीअ में वेहंदा आहियो मूंखे बि कॾहिं महबूब जी कचहरीअ में वठी हलो सुभान अल्लाह सुभान अल्लाह जोर सां सुभान अल्लाह एड़ा अल्लाह जा बाला हूंदा जेके महबूब जी हुजूर में हाज़िर रहंदा उनखे चइबो हुजूरी हुजूर कहिड़ो चओ हुजूरी हुजूर तमाम महबूब जी कचहरीअ में ईंदा वेंदा पीर से मोहम्मद बक्का पंहिंजे मुर्शिद खे अर्ज़ कई मुर्शिद अर्ज़ कई कि भला महबूब जी बारगाह में इन में साबित थियो त मुस्तफा में मिलंदो आहे त कामिल मुर्शिद जे दामन सां मिलंदो आहे सुभान अल्लाह महबूब वटि ईंदा हाज़िरी थींदी आहे पाण फरमायो हा हाज़िरी थींदी आहे कि भला मूंखे बि महिरबानी थिए मूंखे बि कॾहिं वठी अब आता है का हो सुभान अल्लाह साईं मूंखे वठी हलियो पाण फरमायो जुमे जी रात ईंदी उन जुमे जी रात ते फलाणी जगह ते अची बीहजां तोखे महबूब जी कचहरी वठी सुभान अल्लाह हज़रत ईसी मोहम्मद मक्का रहमतुल्लाह तआला अलैहि जुमे जी रात जो इंतजार फरमायो हज़रत मखदूम मोहम्मद इस्माइल पिरियाले वाला उन मखसूस जगह ते बीठा हुआ जड़ी वाला उन मखसूस जगह ते बीठा पीर से पट्टा वाला आया और फरमायो अचो थोरो पप्पा अते हली हथ में वरतो विखू खयो विखू खड़ी करे पाण फरमायो शाह साहब ओ मियां साहब पंहिंजो अखियूं त बंद फरमायो जड़ी वाला पंहिंजो अखियूं बंद फरमायो थोड़ी देर विखू खड़ाए करे पाण फरमायो ता साईं हाणे अखियूं त खोलियो पीर से मोहम्मद बक्का शाह अखियूं जो खोले त महबूब मदीने वाले जी कचहरी में भाई जना मौजूद है इन्हीं जहान जो सरदार तशरीफ फरमावा छोड़ो अबू बकर हुआ हजरत उमर हुआ हजरत उस्मान हुआ हजरत हैदर कररार हुआ महबूब जा असहाब समूरा जिनके इजाजत उन वक्त में हाजिरी दी हुई वो समूरा बैठल महबूब जा सहाबा बैठा कचहरी थी हजरत अमीर से मोहम्मद बक्का शाह जियारत फरमाई जेडी बल जियारत कई के महबूब मदीने वाले इरशाद फरमायो हजरत सैयदना अली करमल्लाहु वजहु करीम असा सुनने जो मुर्शिद जो सुभान अल्लाह बाबा सब सहाबी असा जा मुर्शिद जो सुभान अल्लाह
असा जो सिलसिलो ये असा जो फैज़ अली सही आया तदे असा इन जे करे जो दादा असा जो मुर्शिद इन जो यो मतलब तोरे अबू बकर असा जो मुर्शिद नाहे उमर असा जो मुर्शिद नाहे यो मतलब नाहे या उस्मान गनी असा जो मुर्शिद नाहे यो मतलब हरगिज़ नाहे बल्कि असा के फैज़ हजरत अली करमल्लाहु वजहु करीम के वास्ते वसीले से मिलवा तदे इन जो नालो दा जिक्र करायो अल्लाह के हबीब की महफिल में अली शेर खुदा जड़ो जवान मौजूद महबूब इरशाद फरमायो ओ अली कचहरी की पूरी माने इंदड़न के मंडो में आए दे सुभान अल्लाह तमा महफिल खत्म थी दिया मंडो में आई उर्दू वाला चना शीरीनी तकसीम करो तमा चाहता हो नगर वाला आयो या ना मुझे का तो जिंदा ताकतवा तो इहो वंड दींदो मदीने वाले मीर जो वंड अज ताईं हले पयो क़यामत ताईं हलंदो या सुन्नत वायो सुठो तरीक़ो कचहरी में आयल मेहमान आदर भाव कर महबूब इरशाद फरमायो अली वंड विरहा ओ जेको भी वंड हुयो वो हजरत अली विरहाई दो आयो पहरे के दिन बे के दिन टे के दिन चौथे के दिन पंजे के दिन छहे के दिन सते के दिन अठे के दिन नाए के दिन ॾहें के दिन 11 के दिन जेतरा भी मौजूद हुया सब के वंड दींदा आया ता त अची करे मखदूम मोहम्मद इस्माइल वंड वो वंड अची जो पूरो वंड जो पूरो त कोई ते बच्चो हजरत पीर सही मोहम्मद बका शाह रहमतुल्लाह तआला अलैहि अकेला बाबू मदीने वाला त दिसन पया वंड त कचहरी में रोज इंदड़न या जंबे जी रात इंदड़न जेतरो ही हुयो जो त तक़सीम महबूब वाला त सजो जाना पर उन वक्त में जेको वंड जड़ो हो जेके आयल लिस्ट में जिनजा नाला हुया उन्हनि जो ही हुयो हजरत सैयदना अली शेर खुदा अर्ज़ कयो या रसूल अल्लाह मोहम्मद बका रहिजी वयो आ हिन के भी वंड जड़ो आ अल्लाह जे हबीब इरशाद फरमायो ओ सोना अली शेर खुदा पाजी दस्तार मुबारक अल्लाह ही करे इन मोहम्मद बका के वंड में दे हजरत अली अर्ज़ कयो या रसूल अल्लाह मोहम्मद बका हिन जो पार अमानत जो खणी सके अलाई न आलिम फरमाइन था असा जा रूहानी बुजुर्ग फरमाइन था मदीने वाले मीर फरमायो मोहम्मद बका की उबार खड़े न खड़े मोहम्मद बका की पेशवानी में मोहम्मद राशिद रोज़े घड़ी वेठल वो इंदो पढ़े उन पक जो हक अची करे अदा फरमाए जोर सा जोर व दस्तार रूहानी मुबारक व हजरत सैयदना मोहम्मद बका जे मथे ते रखी ऐं सिंधी में इन दस्तार के जे बुआ पक ऐं पक वारे के जे बुआ पागारो सुभान अल्लाह जोर सा अन्या जोर सा सुभान अल्लाह पक तो जेको पक वारो वारो के जे बुआ पागारो तो अज तई तमा चवंदा आयो बाबा पीर ने पागारा उहे पीर उहे सैयद जिन वट महबूब मदीने वाले जे दरबार खां हजरत अली शेर खुदा जी पक मुबारक मिलला तो सुन्नी तो के लख लख मुबारक हुजे अल्लाह रब्बुल दामन तेड़ कामिल जो नसीब फरमायो आज जो नालो मोहम्मद राशिद रोज़े घड़ी रहमतुल्लाह गाल सिर्फ इतनी पे गई तमा ऐं असा मोहब्बत सभिनी बुजुर्गन सां कई वंड सां रखियो कोने अरे कयो पंहिंजो भाग जेके जिता मिलियो पर वकुल्लुहु मिन रसूलिल्लाह मुल्तमिसुन गरफन मिन अलबहर औ रशफन मिन अद्दीर जेके जो कुछ मिले तो लप मिले थी मटो मिले तो चोरी मिले थी मटकी मिले थी दरिया मिले तो या समुद्र मिले तो हर